इस दुनिया से जब अपना हिस्सा मांगेंगे, एक बाग नहीं एक खेत नहीं हम सारी दुनिया मांगेंगे। एक बाग नहीं एक खेत नहीं हम सारी दुनिया मांगेंगे। हम मेहनत कश इस दुनिया से जब अपना हिस्सा मांगेंगे, एक बाग नहीं एक खेत नहीं हम सारी दुनिया मांगेंगे। एक बाग नहीं एक खेत नहीं हम सारी दुनिया मांगेंगे। जो सूरज मशरिक के उफक से तुलू हुआ, उन खुशियों और रौनकों की महक हमारी तहजीब की मिठास से सरशार, हर सू हर सिमत रंगीनियां घोल रहा है। दोस्ती के मुसाफिर और मोहब्बतों के बुलावे लिए आज रूह अफ़ज़ा दुनिया भर में हमारी रिवायतों का सफीर है। हमारा फख्र, हमारी पहचान, मशरूब मशरक़ रूह अफ़ज़ा। रमजान मुबारक। सॼी दुनिया में लखे मज़दूर आहिनि। अॼु 1 मई उन्हनि जो ॾींहुं आहे। 18वीं सदीअ में मज़दूर घणे कमु करण, मुश्किल माहौल में थोरी पघार ते कमु करण मां तंग अची विया। आख़िरकार 1984 में फेडरेशन ऑफ ऑर्गेनाइज्ड ट्रेड एंड लेबर यूनियन शिकागो पारां एहतजाज कयो वियो ऐं उन्हनि जो हिकु मुतालबो हो सिर्फ़ 8 कलाक कमु। 1 मई 1986 में शिकागो में 3 लखनि खां वधीक माण्हुनि एहतजाज कयो। 3 ॾींहं पोइ लखे मज़दूर हे सुपर मार्केट स्क्वायर में गॾु थिया, जिते पुलिस सां उन्हनि जूं झड़पूं थियूं। हिकु बम एहतजाज में उछलियो वियो, जंहिंसां केतिरा ई मज़दूर मरी विया, जंहिंखे हे मार्केट खूनरेज़ी चयो वेंदो आहे। ऐं अॼु 1 मई खे मज़दूरनि जो आलमी ॾींहुं करे मल्हायो वेंदो आहे। उनखे मे डे पिणु चयो वेंदो आहे। उन ॾींहं खे मल्हाए मज़दूरनि जे हक़नि लाइ जान ॾींदड़नि खे यादि कयो वेंदो आहे।